मोहित साहू के सेंसर बोर्ड जानकी फिल्म के रिलीज करे के अनुमति नहीं दे। और वही एक तरफ मोहित साहू हर सेंसर बोर्ड के एसीईओ राजेंद्र सिंह के पुतला दहन के वार्निंग दे डालिस। पुतला दहन और जन आंदोलन राजेंद्र सिंह सीईओ के नाम से। कोई नहीं करी, कोई मोर साथ नहीं दे, कोई बात नहीं, लेकिन मैं अकेला मोहित साहू राजेंद्र सिंह के पुतला दहन करूं। आखिर मोहित साहू हर जानकी नाम से सेंसर सर्टिफिकेट नहीं मिलत हे कह के ये बात ला काबर छुपाई, जबकि कारण कुछ और है। अब मोहित कुमार साहू हर कहानी में नवा ट्विस्ट लेके आवत है। रामायण दोहा श्लोक ऐसे कहत है, आखिर सच का है तो जानो आप मन पूरा बात। तो आओ बढ़न संगवारी मन हमन जानकी फिल्म और मोहित साहू के मुद्दा के ओर। जब शुरुआत में जानकी फिल्म के सेंसर बोर्ड हर रिलीज करे के अनुमति नहीं दिस तब जतना चीज कट दिस ओला हम सबमिट करेन, ओकर बाद बोलथे कि अब जानकी टाइटल चेंज करो, तो खाए के चीज थोड़ी है कि 2 दिन में जानकी के टाइटल चेंज हो जाए। मोहित साहू बोले रहिस, जानकी फिल्म के नाम ओकर टाइटल से ओमन के आपत्ति है, जेकर सेती हमन के सेंसर बोर्ड सर्टिफिकेट नकारत है, हमन के नहीं मिलत है। मैं हमर फिल्म जानकी आत रहिस हे 13 जून के, पूरा छत्तीसगढ़ में और पूरा भारतीय सिनेमा में शामिल होने वाला रहिस हे और सब जगह, सब राज्य में लगने वाला रहिस हे। अब कुछ कारणवश सेंसर सर्टिफिकेट नहीं मिलिस हे, ओकर वजह से पिक्चर नहीं आ पात हे, जेकर लिए मैं पूरे छत्तीसगढ़ वासी और पूरे भारतीय सिनेमा से क्षमा चाहत हूँ। और समझ ये नहीं आथे कि आखिर मोला हमर पिक्चर ला, जानकी ला सेंसर सर्टिफिकेट काबर नहीं दिस। कोई कारण नहीं, कोई रीजन नहीं। मैं यहाँ मुंबई में हूँ, अभी मुंबई में भी आया हूँ, साहब मन भी नहीं मिलिस, बोलिस ऊपर से आदेश, ऊपर से आदेश हे, जानकी नाम चेंज करो, कैरेक्टर नाम चेंज करो। मोर पिक्चर के कहानी एक आम स्त्री के कहानी, एक आम नारी के कहानी है, ओकर नाम ला मैं किसे चेंज और वो वक्त मोहित साहू हर जानकी फिल्म पर कोर्ट नहीं, हाई कोर्ट तक और गए रहिस, अपील करिस, फिर भी जानकी फिल्म के ओकर सर्टिफिकेट नहीं मिलिस। कहीं ना कहीं अगर आप मन मोहित साहू के बात ला अगर गौर करके देखू तो आप मन के पता चलही कि मोहित साहू पहले बोले रहिस कि जानकी फिल्म के ओकर नाम, ओकर टाइटल से ओमन के आपत्ति रहिस। अगर ये सब बात ला विस्तार रूप से देखे जाए तो मोहित साहू हर छत्तीसगढ़ के लोक पब्लिक दर्शक मन से बहुत बड़े बात ला छुपाए के कोशिश करत हे। चला हमन एक वक्त के लिए मान ही लेथन, आखिर जानकी फिल्म ओकर नाम टाइटल से ही ओमन के आपत्ति रहिस, तब बीच में ऐसे नया बात, नया ट्विस्ट के काबर घुसेड़त हे। अब बोलत हे कि रामायण के दोहा, श्लोक, कैरेक्टर, पूरा चीज के चेंज करो, ऐसे बोलत हे। अब जानकी जो है, फाइनली सेंसर बोर्ड बोल दिस कि 70 से 80 कट के साथ, मतलब रघु जो पात्र के नाम है, जानकी पात्र के नाम है और जो भी रामायण से रिलेटेड पात्र है ओकर नाम ला कटिंग करके और साथे साथ रामायण से रिलेटेड हमन जो दोहा श्लोक रखे रहे ओला हटा के और जानकी टाइटल हटा के ही सेंसर बोर्ड सेंसर कर पाबो, नहीं तो सेंसर नहीं कर पान, या तो पूरा पात्र के नाम चेंज करे ल पड़ही, जानकी के नाम चेंज करे ल पड़ही। तो अब फाइनली डिसीजन आ गई संगवारी हो। तो अब हमर छत्तीसगढ़ के पिक्चर ह पूरा पैन इंडिया में जाने वाला रहिस हे, लेकिन अब ऐसा लगत हे कि नहीं जा पाए पिक्चर अब। मोहित साहू के जानकी फिल्म में धार्मिक वर्ड शब्द कर छेड़छाड़ करे गए है और एकर गलत तरीका से के वहां पर तोड़ मरोड़ के पेश करे गए है। अगर मैं आप मन के जानकी फिल्म के ओकर टीजर के विस्तार से देखूं कहूं तो आप मन एकदम विस्तार और गौर करके देखू, आप मन के पता चलही। एक ठन फुटेज दिखाए गए है ओमे, फुटेज में एक ठन सॉन्ग चलत है, रघुकुल प्रीत सदा चली आवे, एकस करके एक ठन रामायण के ओकर दोहा श्लोक कुछ चलत होही, तो आप मन विस्तार से देख लू। सदा चली आए, जहाँ मिलेगा वहीं होगी कुटाई। जानकी फिल्म के केवल यही वजह से ही रुकावट पैदा नहीं होवत हे रिलीज होए में, एकर और कई ठन ऐसे कारण है, जैसे कि मोहित साहू हर ओकर वीडियो फुटेज के माध्यम से वीडियो अनाउंसमेंट करे रहिस। अहम बात यह है कि आज जानकी के बारे में बताना चाहता हूँ कि अब जानकी जो है, फाइनली सेंसर बोर्ड बोल दिस कि 70 से 80 कट के साथ, मतलब रघु जो पात्र के नाम है, जानकी पात्र के नाम है और जो भी रामायण से रिलेटेड पात्र है ओकर नाम ला कटिंग करके और साथे साथ रामायण से रिलेटेड हमन जो दोहा श्लोक रखे रहे ओला हटा के और जानकी टाइटल हटा के ही सेंसर बोर्ड सेंसर कर पाबो, नहीं तो सेंसर नहीं कर पान, या तो पूरा पात्र के नाम चेंज करे ल पड़ही, जानकी के नाम चेंज करे ल पड़ही। जानकी फिल्म में 70 से 80 कट के साथ ओमे पूरा चेंजेस होना चाहिए, तब जाके जानकी फिल्म के सेंसर बोर्ड सर्टिफिकेट प्रदान होही। मोहित कुमार साहू हर बोलत हे, अगर मैं ये सब करूं तो मोर फिल्म ही पूरा बर्बाद हो जाही, पूरा पैसा बर्बाद हो जाही, ऐसे बोलत हे। तो मोहित कुमार साहू देखे जाए तो सेंसर बोर्ड के आगे ओहर झुक गइस, अब लाचार हो गइस, बेबस हो गइस, भाई जैसे करनी वैसे भरनी। मैं ऐसे काबर बोलत हूँ, आप मन के भी भली भांति पता होही। जैसे कि मैं कल कर मोर वीडियो में, अगर आप मन नहीं देखे हो तो मैं आई बटन में दे रहत हूँ, आप मन बिल्कुल जाके देख लहू। काबर कि अमलेश नागेश के कोया फिल्म से ही अमलेश नागेश के रिजेक्ट कर दे और ओकर जगह में अनिल सिन्हा के वहां पे फिक्स कर दिए गए। तो देखा था अमलेश नागेश के साथ में कैसे गलत व्यवहार करिस, शायद यही व्यवहार की वजह से ओके ये सजा मिलत होही। हो सकत है जैसे करनी वैसे भरनी, ये दुनिया के रीत है, ऐसे बोलते हैं। हालांकि ये सब बात और भी कुछ हो सकत है। टाइटल चेंज करो तो खाए की चीज थोड़ी है कि 2 दिन में जानकी के टाइटल चेंज हो जाए। और पूरा छत्तीसगढ़ से लेकर पूरा भारत में ये समझ आथे कि भारतीय सिनेमा, छत्तीसगढ़ के भारतीय सिनेमा में शामिल होवत है जानकी, और जानकी टाइटल ला चेंज कर दूं तो वो तो खतम हो जी ना। मोहित साहू अपन जानकी फिल्म के, जो कि हमर छत्तीसगढ़ के पहला हिंदी फिल्म होए जात रहिस, वो फिल्म के बारे में बतात हे और शुरुआत से ही और लड़ते आवत हे, फिर भी ये फिल्म रिलीज नहीं हो पाइस। और बहुत कुछ करिस, बहुत कोशिश करिस, बहुत लड़ाई उड़ाई करिस, फिर भी ये फिल्म के सेंसर बोर्ड सर्टिफिकेट नहीं मिलिस। मैं आप मन के बता दूं, केवल हमर छत्तीसगढ़ के फिल्म ही नहीं, हमर भारत में कोई भी फिल्म अगर ऐसे धार्मिक शब्द या फिर ऐसे वर्ड के जे छेड़छाड़ करे और पूरा फिल्म में कला संस्कृति के तोड़ मरोड़ के पेश करे के कोशिश करथे। आप मन के बता दूं संगवारी मन, जेमन सेंसर बोर्ड के अधिकारी मन रथे, ओमन बहुत ही ज्यादा एक्सपीरियंस और भावनात्मक रूप से रुचि वाला रथे, तो ओमन भली भांति पूरा फिल्म के चेकिंग करथे। मोहित साहू का कहना है, सेंसर बोर्ड के एसीओ राजेंद्र सिंह के और पर्सनली ले जाथे, हमर फिल्म के साथ साजिश करत हे, जानकी फिल्म के रिलीज नहीं होए देवत हे, जबकि हमर छत्तीसगढ़ के पूरा चीज ला हमर भारत देश में दिखाना चाहत रहे, ये सब चीज ला नहीं रिलीज होए देवत हे और रोक लगाइस हे, ऐसे बोलत हे। जबकि फिल्म में वैसे ही कुछ कारनामा है, वैसे ही दृश्य दिखाए गए हे, कला संस्कृति के तोड़ मरोड़ के वहां पेश करे गए हे, जेकर सेती ओमन चेक करिन होही और ये फिल्म हर एके सर्टिफिकेट नहीं मिले, ऐसे कह के ओमन बोलिन होही। लेकिन मोहित साहू ह सनकी टाइप से काबर बर्ताव करथे और शुरुआत से ही इसने करथे, मतलब कुछ भी फैसला बहुत जल्द ले लेथे। हालांकि मैं सब ला पर्सनली नहीं बोलत हों, काकरो पर्सनली या फिर प्राइवेसी में नहीं जावत हन, बस मैं एगो नॉलेजेबल बात बर बोल दे। फिर भी मोहित साहू हर हार माने बर तैयार नहीं रहिस, लेकिन आखिरकार मोहित साहू हर हार मान ही गइस। सेंसर बोर्ड के आगे मोहित साहू ओकर जानकी फिल्म झुक गिस, सेंसर बोर्ड जीत गिस। भाई, अब कोनो रास्ता नहीं है, अपन फिल्म ला अपन पास रखो। लेकिन मोहित साहू ऐसे कहाँ बैठे वाला है? मोहित साहू हर अपन एन माही ओटीटी एप्स में ये फिल्म के 5 नवंबर से यह रिलीज करे वाला है 2025 में। तो अगर आप मन अगर देखना चाहत हो तो बिल्कुल जाके से देख सकत हा, ओकर सब्सक्रिप्शन मन ले सकत हा। अगर आप मन भी एन माही ओटीटी एप्स का सब्सक्रिप्शन ले लिए हा तो आप मन के भी बिल्कुल देखे बर मिलही 5 नवंबर 2025 के जानकी फिल्म के साथ साथ में दो तीन ठन फिल्म साथ साथ में। यानी आप मन के बता देव मैं, गुइयां 2, साइको और ऐसे ही फूफू 420 के साथे साथ में आप मन के जानकी फिल्म नौ भाषा में देखे बर मिलही, यानी नौ ठो लैंग्वेज में आप मन के ये फिल्म मन ला देखे बर मिल सकत है एन माही ओटीटी एप्स में। भाई, आप मन भी सब्सक्रिप्शन ले लो, मैं तो सब्सक्रिप्शन नहीं लूँ भाई, मोके काबर कि उतना फिल्म देखे के शौक नहीं है। हमन जब सिनेमा घर में रिलीज होथे तो हम देख लेथन, हम एन माही ओटीटी एप्स के सब्सक्रिप्शन नहीं ले जन और ले जन नहीं, हमन के ओकर जरूरत भी नहीं पड़थे, काबर कि हमर पास तो उतना ज्यादा समय ही नहीं रहथे, तो फालतू के पैसा बर्बाद काबर करो। तो जेमन जेमन सिनेमा चाहता मन हवा, तो आप मन एन माही ओटीटी एप्स कर सब्सक्रिप्शन ले सकत हा और घर बैठे अपन मनोरंजन और सिनेमा घर की पूरा मजा ला ले सकत हा। आखिरकार मोहित साहू के सेंसर बोर्ड के आगे झुकना ही पड़त है। ओकर जानकी फिल्म अब कोनो सिनेमा घर में रिलीज नहीं होवत है, ओहर एन माही ओटीटी एप्स में रिलीज होवत है। और वहाँ साफ साफ ओकर पोस्टर के नीचे भी ओहर डिस्क्रिप्शन में कुछ कुछ बात ला जाहिर करिस है, तो आप मन भी भली भांति जाके पढ़ सकत हो। मोहित साहू जाते जाते सेंसर बोर्ड के एसीओ राजेंद्र सिंह के पुतला दहन के दिन ओके दहन कर देबो, ऐसे कहत मारे जात है। छोटा सा वीडियो क्लिप के झलक ला आप मन भी देखा। पुतला दहन और जन आंदोलन राजेंद्र सिंह सीओ के नाम से। कोई नहीं करी, कोई मोर साथ नहीं दे, कोई बात नहीं, लेकिन मैं अकेला मोहित साहू राजेंद्र सिंह के पुतला दहन। तो ऐसे वीडियो अगर आप मन के पसंद है, छत्तीसगढ़ के हर कोना, हर राज्य के खबर के सही ठिकाना, तो सीजी की खबरी ला भी सब्सक्राइब कर लेवा, काबर के आप मन के नवा नवा वीडियो के अपडेट डेली के डेली मिलते रहे। और जाते जाते मैं एक ही ठन बात के गुजारिश करूँ, अगर आप मन के आज की छोटे से वीडियो पसंद आइस होही तो लाइक कर देवा, चैनल में नवा हा तो सब्सक्राइब कर लेवा। तो बहुत जल्द मिलबो एगो नवा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।